तारकासुर ला कहि दिस कि जा, शिव जी पुत्र होही तेकरे हाथ में मरबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा अंतर्ध्यान होगे, तारकासुर कथे, हाँ, शंकर जी के पत्नी सती हो तो मइके में जाके मरबो। अउ शंकर जी बन गे बैरागी, अब भूल के नइ करे शादी, अउ शादी नइ करे त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मैं मरंव नहीं, अउ नइ मरहूं देवता मन ला मैं दू चार बार। डायरेक्ट देवलोक में आक्रमण कर दिस वो। त अजी देवलोक में, देवलोक में आक्रमण किए भैया, आक्रमण किए भैया। देवता मन ला, देवता मन ला, मारन लागे संतो, मारन लागे संतो। देवता मन ला, देवता मन ला, मारन लागे संतो, मारन लागे संतो। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। एमन ला सातों बहिनी ला कहाथों दे। ता सौआ नाचे सात बहिनी। ताली बजाव दाई हो, आई? आओ। सातों झन उधर छटक दे, हमन इधर बगल में रबो रे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ भी बैठो भजन लत कराओ। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। देवलोक में आक्रमण कर दिस। देवता इंद्र बइठे रहय, गजब पिटाई पिटिन ददा। देवता मन नाचा पेखन देखत रहय। कोन यार अलकरहा मारथे ते, एकर नाव तारकासुर हे जी। तेकर मरना काकर हाथ में? अरे ब्रह्मा वरदान दे हे रे भइया। अउ चलो ब्रह्मा करा की। तब तो जम्मो देवता ब्रह्मा कर पहुंचे लग गे। ब्रह्मा लोग लइका बनात रहय। ये जतका बइठे हे तेन ब्रह्मा बनाय। चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा तोर दाई के पेट में आई। दाई के पेट में आथे का? धुन कोर गुड़ा में ददा के पेट में आथे। ओकर बबा नइ बांचे, मरी गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही जी। सृजन के काम ब्रह्मा के। अब ब्रह्मा कर पहुंचे, त्राहि माम प्रभु। अरे का होगे, सब देवता आथो जी। वो तो मारत हे गा। कोन हा? ते वरदान दे हस ते हा? तारकासुर जी। कथे हाँ। का बात? नाचा देखे तेकरे अच्छा बनिस किहिस। एकरे बर तुमन भगवान अमृत पिया हे, देवता हो करम ल बिगाड़ डारे। अब का करन महाराज, गलती तो होगे, त ओकर मरना काकर हाथ में हे? कथे वो वरदान म पाहे जी। कइसे? शंकर जी के बेटा होही तेकरे हाथ में मरही। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, शंकर जी के पत्नी सती हो तो मइके म जाके मर गे। अउ शंकर जी बन गे बैरागी, अउ भूल के नइ करे शादी। अउ शादी नइ आय त नारी नइ आय, नारी नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मरे नइ, अउ नइ मरही त हमन ल दुचरही। कइसे करबो? कोई तो उपाय बता महाराज, ये कोई तो उपाय बता दे। अइसे किहिस त एके ठन उपाय हे, का? तुमन विष्णु जी कर जाव, उही उपाय ल बताही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चल न गा तहूं। कथे मैं नइ जांव, अब्बड़ अकन लोग लइका बनाय के आडर हे ते। काकर 10 महीना पुरही हम जानत हन, बनाय रहिबो त भेजबो। ये थोरे गणेश पक्ष म गणेश बनाबे, दुर्गा पक्ष म दुर्गा, 12 महीना लोग लइका बनइया हे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो, अइसे किहिस ना, तब तो जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। ता क्षीर सागर में सोए विष्णु, क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो भगवान नारायण के दरबार जात हे, शेष के सइया म सुते हे भगवान नारायण, हजार मुड़ी के सांप। एती देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथस हजार मुड़ी के सांप। अउ भगवान सुते हे अउ लक्ष्मी चरण दबात हे, उही मेर देवता मन सब पहुंचिन गा। त्राहि माम प्रभु, त्राहि माम। आव, आव, आव। सब देवता कइसे आव? का होगे जी? का बतान प्रभु? कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। वो तो मारत हे गा। कथे कोन ह जी? तारकासुर ह। काबर? नाचा देखेन तेकरे बर। विष्णु जी कथे, एकरे सेती तुमन ला अमृत पियाय रहेंव। देवता हो, करम ला बिगाड़ डारे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब का करन, गलती तो होगे महाराज। हाँ, त ब्रह्मा जी का किहिसे? हाँ, ओकर मरना शंकर जी के बेटा के हाथ में हे कथे। शिव जी, अरे वो तो तपस्या में लीन हे, माता सती तो अपन मइके में जाके, हे नी, जल। अउ तुमन कइसे इसने उपाय बना के आए? अब तोरे करा आए हन प्रभु, कोई तो उपाय बता दे, हे नी, कइसे मरही तेल ते बना दे, एकरे सेती तोर करा आए हन। एक काम करो, कइसे? शिव जी के तपस्या ल टोरो। देवता मन कथे, त चल न गा, तिही टोर देबे, घुसिया गे शंकर जी, हे नी? हाँ, तुमन हवा, हाँ, मोजरा देव, मैं मरे ल जांव। कोन रे नाचा पार्टी बनई देवलोक में? सब झन कामदेव तक नाव लेती। कामदेव कथे, मैं एके झन थोरे नाचे हंव जी, तुमन नाचे ल केहो तब नाचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव कथे, ते जा, शिव जी के समाधि ल टोरबे। मैं नी जांव गा, मैं मरी जाहूं। कथे, हव, मर जाबे, जा। दुनिया के कल्याण करे बर देवता मन प्राण ल दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कामदेव कहे लगे, मैं नी जांव प्रभु, शिव जी तपस्या टोरना कोई मामूली बात नहीं। तब तो कहे लगे, हाँ, कामदेव कथे, अभी मरबे ना कामदेव, त द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न रही। सही कथस? हाँ, भगवान कथे, हाँ। द्वापर में मैं कृष्ण बनहूं, अउ कृष्ण बनहूं त ते मोर बेटा बनबे, तोर नाम प्रद्युम्न होही। तब तो कामदेव खुश होगे गा, तोर बेटा बने बर एक घांव मरे ल कथस गा, मैं 10 घांव मर जाहूं कि। देवता मन कथे, एक घांव तो मर, 10-10 घांव मरत हस, एक घांव मरबे ते में काम ह बन जाही, अउ नौ-नौ घांव सुसाइड करे से का मतलब हे? कइसे? जानत रहिस कामदेव कि शिव जी तपस्या टोरहूं ना, त मैं नी बांचंव। लेकिन मरहूं त मरहूं दादा, भगवान के बेटा बनहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये काम अउ रति दोनों चले लगे कैलाश पर्वत। तागा। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण मैं तेरी, सदा सदा शरण मैं तेरी, रखना नाथ सहाय। ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में मगन बाई देवांगन, हाँ, खपरी से सरगी भगवान के चरण कमल में 51 रुपए द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान भोलेनाथ तपस्या में लीन हे, तिहां काम अउ रति दोनों चले लग गे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। शिव जी तपस्या में लीन हे, माला जाप करत हे अउ नाचत भले नाचिस गा काम, हाँ, रति। तपस्या नी टोरे सकिस शिव जी, अउ नी सकिस ना, त उठाइस काम के बान अउ शिव जी के हृदय में चला दिस। त शंकर जी के हृदय में काकर निवास हे? राम जी के। अउ इहां बान लगिस नी, शिव जी के नेत्र खुल गे। का? शंकर जी बीच माथा म आंखी हाथ दे, मोरो हे फेर चंदन में तो पा हे। वो जादा गड़बड़ करे धरथे, तेकरे बर ढीलथन हम। तागा, चंचल लेसा गे काम देवता। अउ लेसई त ओकर, हाँ, पत्नी आगे रति ह, भांटो कहिके ता, ओकर बड़े भांटो नी होथे वो, दीदी अउ भांटो, वो जीजा कथे ते मोनी सुहा। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोल के का करबे? जीजा, जीजा कथे, नी जी, मरही। तोर बबा नी बांचे। तोरे जीजा मर का, का हे का? दीदी अउ भांटो, कइसे? हाँ, उहीच बात ल ते छत्तीसगढ़ी में बोल अउ उहीच बात ल हिंदी में बोल। भले हमर मातृभाषा हे हिंदी गा, लेकिन जतका हृदय ला छत्तीसगढ़ी छुही, ओतका हिंदी नी छुआय। कइसे? खाना खा लिए? हाँ, खा लिए, बात खतम। अउ उहीच बात ला छत्तीसगढ़ी में कह, भात खा डारे बहिनी? कथे, खा हाँ, एक कांवरा उपराहा छेले। ता, का साग रे? कथे, पाला भाजी आलू तो सलसा लगिस ते। त तिही छ खाबे, हमू मन खाबो। ये, त चल ना, एक कांवरा उपराहा गोठ निकलत हे नी। त छत्तीसगढ़ी नी बात ला हृदय छी देथे हो। हाँ, तोर मन के बात ला बता देबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हे नी? कहे लगे भांटो, कथे काय? तोर साढ़ू ले दे, कथे साढ़ू हो कोनो हो, अधर्म करही ते मोर कन्नी बांची। भगवान के कथा भागवत में बाधा पर गे, जल के राख हो गे, त मैं कइसे करहूं? कथे ले रे सारी सखा, मोर वरदान हे, द्वापर में कृष्ण अवतार ली, अउ कृष्ण अवतार ली तेकरे बेटा बन के जनम ली, ओकर नाम प्रद्युम्न होही। सही कथस भांटो? कथे त लबरा समझेस रे। एक लोटा पानी रुकोथे तेला वरदान दे देथव ते। कइसे? जा किहिस गा, एक मन के आगर हो गे, रति चले लग गे, अउ देवता मन जान डारिस बा, शिव जी तपस्या, हाँ, ले जाग गे ददा शिव जी। चलो शिव जी ल बोलबो, कथे एक झन देवता कथे नी जा, अभी लेसे हे एक झन ला। वो साढ़ू असन ल लेस दिस अमर काठी काना, वो भुर्री बार दिही ददा। त कइसे करबो? कथे विष्णु जी ल कहो, विष्णु जी ल किहिन, चल महाराज, हमर सेती गोठिया बतरा देबे। जाग गे जी शिव जी, कथे हव, ले चलो रे भई किहिन। तब आगू आगू विष्णु जी, पाछू पाछू जब देवता चले लग गे कहाँ? भगवान के दरबार चले जा। ता, हे नी? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे सांवरिया, शिव के धाम, चल रे सांवरिया, शिव के धाम, चल रे सांवरिया, शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भगवान शिव जी देखिस हे विष्णु जी ल त स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, आओ, आओ, आओ विष्णु जी।" हाँ, प्रणाम करे लगे, "प्रणाम प्रभु, प्रणाम।" एक दूसरे ल प्रणाम करत हे। कइसे आए जी सब देवता लेके? तब विष्णु जी कहे लगे, "महाराज, लइका मन के इच्छा हे गा।" का? ददा के बिहाव देखबो कहाथे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उटपुटांग गोठ हे नी, कते अपन दई ददा के बिहाव देखे, तुमन देखे हो? अउ का कहाथे विष्णु जी, लइका मन के इच्छा हे, ददा के बिहाव देखबो। कोन ददा? अरे ते ददा, ते सबले बड़े देवता, ता दुनिया के देवता। एला बजान, वो ढोलक ला फोर दिही हे, कम से कम ताली ला त बजाओ, हाथ ऊपर सब ला ताली बजाना हे। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। गाय लागही दाई हो, गाबे तब बनथे ता। ये गे रहन उसने कथा म गा, अब इही गाना ल गाएन, लारा ला ला के केहेन त वो कहीं खाय रहिस होही। वो माता राम, लारा ला ला किहिस त पोंडा नी पर गे गा, गलगल ले बोहा गे गा। वो गुटखा खा के आय रहा। अरे कथा म आथो तब तो मुंह कान ल बने राख। आजकल इही गड़बड़ हे गा। नशा पानी अतका बढ़ गे हे, वो धर्म स्थल जाने न कहीं जाने, हमला खाय से मतलब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता त नशा से मुक्ति पाना हे भाई, बहू बेटी मन ला संदेश हे। ता, हाँ, ददा मन, जवान लड़का मन, भविष्य ल अच्छा बनाना हे ना, त नशा ल त्यागे लाग।